हेलो हेलो आई फिर एक बार सेवा के मौका मिलल। हम अरमान बाबू एगो बड़ा बढ़िया गीत गावे नहीं जाना जी, जौन आमा पतोह के बीच वाला बात बा अच्छा और मर्द मेहरारू के बीच वाला बात बा। अच्छा कहे के बाका बबुआ एक दिन औरतिया आके आय अपना अम्मा जी से कहतरी रउआ हमारा अम्मा चोय पैना बंद होई। कहे के बाका औरता के अम्मा जी से कहतरी रउआ अम्मा जी होई हमरा और पतो होई ना जी। ए अम्मा जी बोला हुका कहतरी हई लइका बानी नु रोज पी के आवतानी मारतानी गरियावतानी कबो डंटा से मारतानी तो कबो लाठी से मारतानी। यहाँ की आदत बड़ी खराब बा। सही कहतरी एकर आदत बड़ी खराब बा। अगर हमार माई बाप जोले रहित नु कि रउआ कोखी में सन के कुपातर जन्म लेले रही तो दोसर दुआरी देखले रही। ई तो सही कहतरी तू सही में वो कारण नहइले अभी 10 दिन हो गई पता ना कहिया के नहइले बा। अरे पूछो मत उ सब काम एकरा लगे बा। औरतिया एक दिन कहतिया का बबुआ कि पियावा दिया धीरतिया में औए। ए अम्मा जी रोज पी के आवतनी हम रउआ से कितना लइया के शिकायत करी। रउआ देख लियो औरत कहा तरीका बबुआ कि पियावा दिया धीरतिया में औए। कुछ कहिले तुम्हारे खातिर दौड़े तो कुछ कहिले तुम्हारे खातिर दौड़े। और ये औरत कहा तरीका देखी लड़का और का करतनी कि समझो गावला हमर भाई जियान करे ए समझो गावला हमर भाई जियान करे। औरत कहा तरीका अरे कि दोसारा के मेहारी के आमाजी राउर लइका पसंद करले। यही लगे बाला दोसारा के मेहारी के आमाजी राउर लइका पसंद करेले। इहे लय हो जौन हमने के घर में शादी ब्याह में लोग गावेला ना जी कि यारे यारे पापा कहवाना पापा हो अपना नशा घर में ताला मारी है। मना ना जोड़ा नइखे लाई लबारे कहवाना पूरा के छोरावा राउर सब नसता खा गई है। कि पियावा दिया धीरतिया में औए। कुछ कहिले तो हमारे खातिर
रे का कि समझो हमर धाई जियान करे समझो हमर धाई जियान और यही में भाबा बबुआ अरे कि दोसारा के मेहरी के आमाजी राउर लइका पसंद करेले दोसारा के मेहरी के आमाजी राउर लइका पसंद करेले और लड़का का करतनी यही जैसे भाव चेंज बना जी कहे के बाका कि है बात सच्ची हमरा रुचे नहीं खाना जगह में सब के मिल के खा जाना ये बात सच्ची हमरा रुचे नहीं खाना जगह में सब के मिल के खा जाना तयो कर चर्चा के पागल हमर मन करेले कियो कर चर्चा के पागल हमर मन करेले दोसारा के मेहरी के